कहत सुनत रघुपति गुन गाथा, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। भगवान शंकर आए ते कुछ दिन रिहिस अउ रहे के बाद कथा सुनिस, लेकिन माता सती कथा नहीं सुनिस। ओकर बाद मुनि सन बिदा मांग त्रिपुरारी, चले भवन संग दक्ष कुमारी। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज ल लिखे ल पड़ गे, अउ लिखे ल पड़ गे का? भगवान शंकर के संग में वापस घर जावत हे ते कोन ए किहिस? हाँ, वो कोन ए? तो एक साधारण राजा के लड़की ए किहिस, दक्ष कुमारी, एक साधारण राजा के लड़की ए। अउ कथा सुने बर आहूं किहिस त का लिखिस बाबा जी ह? संग सती जग जननी भवानी। के अक्षर के हे सती हे गा? दू अक्षर के सती, हाँ, लेकिन बाबा जी ओला 10 अक्षर के कर दिस। ओकर मान सम्मान बढ़ गे। केवल कथा सुने ला जाए के मन में विचार आ जाथे सज्जनों, वो आदमी के भाव बढ़ जाथे, ओकर मान सम्मान, ओकर पद प्रतिष्ठा बढ़ जाथे। दू अक्षर के सती के अक्षर के होगे? 10 अक्षर के होगे। सती दू, जग चार, जननी सात, भवानी 10। कथा सुने बर कोन जाथे किहिस त जगत के जननी आदि शक्ति कथा सुने बर जावत हे, भवानी कथा सुने बर जावत हे, लेकिन कथा ला नी सुनिस। त का कहि दिस बाबा गोस्वामी तुलसीदास हा, मुनि सन विदा मांग त्रिपुरारी, अउ चले भवन संग दक्ष कुमारी। एक साधारण राजा के बेटी हा वापस अपन घर जाथे किहिस, काबर ओ कथा नहीं सुनिस। हाँ, ओकर मन में संदेह हे, भगवान शंकर हा कथा सुने हे, ओकर मन हा राममय हे। माता सती कथा नहीं सुने हे, ओकर मन संदेहमय हे। मन में राम विचार करत जात हे, हे परमात्मा, हे राम, मैं तोर कथा सुन के आवत हूँ। कुंभज ऋषि बताए हे, भगवान राम के 24वां अवतार में सातवां अवतार राम के अवतार आय। भगवान ह अवतार लेके आ गे हे, दंडक वन में विचरण करत हे, नर लीला करत हे। अइसे वो मुनि बताए रहय त भगवान शंकर सुने रहय, तो मन में विचार करत रहय, हे प्रभु, हे ईश्वर, तोर दर्शन हो जतिस त मोर भाग्य जाग जतिस। तोर कथा सुन के आवत हों, मन ह शांत हे, लेकिन ये आंखी ह तोर दर्शन के अभिलाषा हे, तोर दर्शन करे बर मोर आंखी तरसत हे प्रभु। अइसे भगवान शंकर मने मन में विचार करत रहय, अउ भगवान ला दयालु कथे गा, दया निधान कथे, कृपा के धाम कथे, सुख के सागर कथे, करुणा के धाम कथे। जइसने भगवान ला ते याद करबे ना, ईश्वर तुरंत तोला लौटा देथे। हाँ, याद, या में बड़े अक मंत्र या, अउ द, याद, ओला उल्टा करबे त का होथे? दया होथे। त भगवान ला ते याद करके देख, भगवान तोर ऊपर जरूर दया करही। हाँ, भगवान राम अउ लक्ष्मण के दर्शन भगवान भोलेनाथ ला हो जथे। उही दंडक वन में सुंदर भगवान नर लीला करत हे, लक्ष्मण जी के साथ में किंजरत हे, ढरर ढरर रोवत हे, हे भ्रमर बिरिंग, हे मृग नैनी, हे पेड़ पौधा, रूख रई, चिरई चिरगुन, पशु पक्षी, डारा पाना, हर्रा बहरा, सब ल पूछे भगवान हा, मोर सीता ल देखेव का, मोर सीता ल देखेव का? हाँ, अउ ढरर ढरर रोवत हे। शंकर भगवान रहय ते देख डरिस, मने मन में गदगद हे भगवान हा, मने मन में आनंद हे। कोन हा? भगवान भोलेनाथ हा। हे प्रभु, मोर मन के मनोकामना ला पूर्ण कर दे, तोर दर्शन करे के सौभाग्य मोला प्राप्त होगे, लेकिन मैं तोर से जाके नहीं मिल सकंव। काबर? तेहा लीला करत हस, लीला। हाँ, अउ लीला करत हस, जाके मिलहूं तोर लीला में डिस्टर्ब होही। काबर? गुप्त रूप से ते अवतार ले हस, हैं? अउ मैं जाहूं त प्रगट हो जाही। गुप्त रूप अवतरे हंव प्रभु, अउ गए जान सब कोई। मैं जाहूं ते सब जन संसार के मन जान डारही, तो क्या किया जाए? मिले बर जात हों तभो नहीं बनत हे, अउ बिना मिले जात हों त मोर भगवान के अपमान होवत हे। हाँ, मान लो अभी कोनो ह लीला करत हे, भगवान ह नर लीला करथे, अउ हम मनखे मन का करथन? भगवान लीला करथन, राम लीला करथन के नहीं करन, कृष्ण लीला करथन के नहीं करन? त भगवान ह नर लीला करथे, अउ नर मन ह राम लीला करथे, कृष्ण लीला करथे। राम लीला चलत हे मंच में, हाँ, उहाँ रावण बने हे, अंगद बने हे, हनुमान बने हे, उहाँ सब रोल करत हे। त कोनो ह अंगद ह मोर पहचान के, मोर मितान के, अब वो पाठ करत हे, मैं देखेंव, चिन्ह डरेंव, ए तो मोर मितान हे कहिके, त मंच में जाके चढ़ जांव, मंच में जाके चढ़ जांव का? सीताराम मितान, अइसे कहिके, हाँ, ओकर लीला डिस्टर्ब हो जाही। मोला मिलना हे ना, त मेकअप रूम में जाके मिल सकत हंव। अइसे भगवान शंकर मन में विचार करथे अउ दुरिहा च ले प्रणाम कर देथे, जय सचिदानंद, जय जस पावन, अउ रस कहे चले मनोज न सावन। दुरिहा ले प्रणाम करिस ना, माता सती रहय ते देख डरिस, अई, एला का होगे दई? कइसे भकवा गे हो का वो? बिना पिए खाए भकवा गे हो तइसे लगथे, का होगे? नान नान लइका मन के पाँव परथस वो। अई, वो लइका नो हे, वो ईश्वर हे, मोर राम हे। वो लइका झन समझ, मोर इष्ट देव राम हे। सोई मम इष्ट देव रघुबीरा, वो मोर ईश्वर हे, भगवान हे। माता सती कथे, बइहा गे हो, पगला गे हो, तइसे लागथे। हफ्ता दिन होगे भांग धतुरा नी खाए पिए हो ना, तेकर सेती तुम्हर बुद्धि काम नी करत हे कथे। तुम्हर बुद्धि पतरा गे हे। वो नान नान लइका ल ते ह ईश्वर हे कथस वो। नान नान लइका ल ते भगवान ए कथस ते ह, मैं कइसे मानहूँ? हैं? अरे वो भगवान होतिस त ओमन जानतिस नहीं का सीता कहाँ हे? ढरर ढरर भोरर भोरर रोवत हे, बाई के मया में फंसे हे, मोह माया में लिप्त हे, तेला तुमन ईश्वर ए कथो। वो भगवान होतिस, ब्रह्म होतिस त नहीं जान सकतिस का ओकर सीता कहाँ गंवा हे, कहाँ गे हे तेला? वो तो वो रुख रई, चिरई चिरगुन, पशु पक्षी, यहाँ तक कि डारा पाना ल घलो पूछथे। वो डारा पाना रुख रई ओला बताही का? माता सती के बात ला सुन के भगवान शंकर कथे, सती, मन में संदेह झन कर, मन में शंका झन कर, मैं कहत हंव ते मोर बात ला मान जा, वो ईश्वर ए, भगवान ए किहिस। लेकिन सती रहय ते माने बर तैयार नहीं होइस भैया। लाग न उर उपदेसु, जद्यपि कहो शिव बार बहु, बोले बिहसि महेसु, हरि माया बलु जानि जिय। बार बार भगवान शंकर समझाइस, लेकिन भगवान शंकर के समझाए के बावजूद सती रहय ते माने बर तैयार नहीं होइस सज्जनो। तो मन में विचार करो, वो भगवान शंकर भोलेनाथ, भूत भविष्य वर्तमान के जानने वाला देव आदिदेव महादेव, ये बात ला जानत हे ना सती ह। तो भगवान शंकर कहत हे, तेकर बानी मिथ्या नहीं हो सके, एकर बानी ह व्यर्था नहीं हो सके। शंभु गिरि पुनि मिरसा न होई, शिव सर्वज्ञ जाने सब कोई। ये तो शिव है, सर्वज्ञ जानने वाला है। एकर बात ला मान जाओ, चल कोई बात नहीं, वो समझ के ते नहीं माने, तो पति समझ के ओकर बात ला मान लेते। चले मोर पति है, मोर पति कहत हे बात सत्य होई। अरे पति प्रणाम करिस ते तोरो का फर्ज बनथे, तहू प्रणाम कर ले, बात खतम। हाँ, वो तोर पति ले बड़े, तभे तो वो प्रणाम करत हे का? त पति ले बड़े, तेकर सेती पति प्रणाम करत हे, त तोरो से त बड़े होइस ना भाई, तोरो फर्ज बनथे, तहू प्रणाम कर ले। त नहीं, मैं माने बर तैयार नहीं हूँ। सती रहय, तेकर मन में संदेह होगे, शंका होगे। भगवान शंकर कथे, एकर ऊपर राम के माया हा फेर गे भैया। हाँ, ये माया के प्रभाव में आ चुके हे। अब तो वही होही जो राम चाही, होही वही जो राम रचि राखा। अब जो राम चाही वही होही। अइसे कहिके भगवान शंकर रहय ते मंद मंद मुस्का दिस गा। अउ मंद मंद मुस्काए के बाद भगवान शंकर भोलेनाथ रहय ते ह सती ला केहे लग गे, हैं, का करहूँ कथस नहीं मानत त, चल ना घर जाबो। नहीं, मैं नहीं जाबे करों। त कइसे करबे, बइठ गेस का गे, चल घर चल। नहीं ते पहिली बता, वो लइका मन के पाँव काबर परे? हाँ, उहाँ गे त तोर पाँव वो ऋषि पर दिस, एकर आय ते नान नान लइका मन के पाँव पर दे, ओकर पाँव काबर परे? त बतात त हँव रे पगली, वो मोर इष्ट देव, वो मोर भगवान ए कहिके मानस का नहीं। सती रहय ते कथे, हम नी मानन अइसन में, हम देखबो डग डग ले त मानबो, त काला देखबे? परीक्षा लूँ कथस वो? हाँ, ये तो भाई हिल कात रहे बड़ जान के। त हम परीक्षा लेबो, सच में परीक्षा लेबे वो? हव। सिरतोन में लेबे वो? हव। हम परीक्षा लेबो तभे मानबो कि। त जो तुम्हरे मन अति संदेहु, तो कि न जाई अउ परीक्षा लेहु। भगवान शंकर कथे, ठीक हे भाई, तोर मन में अतका ज्यादा संदेह, त जा परीक्षा ले ले। हाँ, त ठीक हे, मैं जात हों परीक्षा ले बर, त तुमन कहाँ रहू कथे भगवान शंकर ला। भगवान शंकर कथे, देख, ये बड़ के पेड़ ला देखत हस ना? ये बड़ के छइहां में मैं बइठे रहूं, जब तक ते नहीं आबे, ते मोला इही बड़ के छइहां में पाबे कि तब लगि बैठ या हों बट छाहे, अउ जब लगि तुम ऐहौ मोहि पाई। जब भी ते आबे ना सती, इही बड़ के छइहां में बइठे रहूं कि। एती सती रहय ते गदगद होगे भैया। अउ देखो, पहिली क्लास के लइका हा हेडमास्टर के परीक्षा ले बर जात हे सज्जनो। इसने परीक्षा कोन ले रहिसे? जयंत। जयंत ला घलो भरम हो गे रहिसे, भगवान राम हा सीता माता के बेनी में फूल के गजरा लगात रहिसे। जयंत रहय ते आत रहिस, ओती ले देख परिस या, एला दुनिया भगवान ए कथे, एला ईश्वर ए कथे। जे बाई के मया में फंसे हे, बाई के मुड़ी कान देखत हे, जुआं लिख देखत हे, ईश्वर हो सकथे। ओकर मन में, हृदय में संदेह होगे, काकर? जयंत के। हाँ, अउ वो का काम करिस जयंत हा? जयंत कोन हे? इंद्र के बेटा, कौआ के रूप बना लिस। अउ कौआ के रूप बनाइस, बने करिस, त जाके सीता माता के चरण में चोंच मार दिस। सीता चरण चोंच हति भागा, अउ मूढ़ मंदमती कारण कागा। सीता के चरण में चोंच मार के अपन आँखी ल फोड़वा डरिस भैया। हाँ, तो एकर सेती भगवान के कथा में शंका नहीं करना चाहिए, संदेह नहीं करना चाहिए। भगवान के चरित्र अपरंपार हे सज्जनो। माता सती ह सुंदर परीक्षा ले बर जावत हे। आओ एक भजन के माध्यम ले सुनन, परीक्षा में का लेथे। बोल लखन सिया राम।